हेलो हाय नमस्कार मु बाहर आज आम ऑफिस फीस्ट पाई चलतु जीवा देखा कौन हो आज फीस्ट रे चलो The habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it. आमे पहुँचवा संगे संगे आसी पहुँची गले लेंका बाबू चश्मा देकी तापर आसले आमर जुल्लू बाबू रंजन भाई मो गुरु जी आम गुरु टीम रो गुरु राजीव बाबू राजीव तरफ मिलगला मत अंकल चिप्स खुशी मन खाइली और डेरी नक चटापट आम चिकेन पकड़ा माछ पकड़ा अंडा को खाईदे डांस रे लगिगलु पूरा I'm here and I'm feeling exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance, not the life I want to live. I want to take it all, standing tall, fear I weighed the person you are. Oh, खियापिया सरला मजा मजी कार्य भी सरी जाइए बर्तमान फुल दायित्व थिबा लोकटी होउछन हमर दीपक भाई जे कि पूरा फेस्टा को फास्ट पूरा लास्ट जाके नहीं चलिले लास्ट भी एंड कर सारे आपण माने देखंतु म किछ कहि परिबिनी एती कहूची आगो कोन होची आपण माने देखंतु राजीव रो गोटे पुओ आनंद आनंद करो हरि आमको एमपी बड़ी पिठू नहीं के आनंद करो हरि बोल ठीक सरी गला किंतु समस्ते अलिया पकेकी पळेले कर्तव्य कार आमर ना आपणकर आसंती सब सफा करवा आउ स्वच्छता रखिया ये 10 दिन अच्छी किंतु हमको यूज करना पूरा खाली अच्छी हम यूज करके पूरा फुल कर देबा
Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear I weighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spend all my ଦେଖନ୍ତୁ ଧୀରେ ଧୀରେ ପ୍ରତିଦିନ ଆମର ଫୁଲ ହେବାର ଲାଗିଛି। କେତେ ଅଳିଆ ହେଇଗଲା, ଅଧା ଅଳିଆ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି କେତେ ଅଳିଆ ହେଇଗଲାଣି। ଡଷ୍ଟବିନ୍ ଥାଉ ଥାଉ ଯଦି ଆମେ ଡଷ୍ଟବିନ୍ରେ ନ ପକେଇବା ଏତେ ମାତ୍ରାରେ ଡଷ୍ଟବିନ୍ ହେଇଗଲାଣି। ଚାଲନ୍ତୁ ଆଉ କ'ଣ ଦେଖିଦେବା କ'ଣ ପଡ଼ିଛି ନା। ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣମାନେ ତ ଦେଖିଲେ କେତେ ଅଳିଆ ଥିଲା, ଆମେ ତାକୁ ସ୍ୱଚ୍ଛତା ଭାବରେ ସ୍ୱଚ୍ଛ କରିଦେଇଛୁ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ଆମର ବି କର୍ତ୍ତବ୍ୟ, ଅଳିଆ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେତିକି ଅଳିଆ ହେଉଛି ଆପଣମାନେ କରୁଛନ୍ତି ତାକୁ ସଫାସୁତୁରା କରିକି ଯାଆନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ, ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।